ए स्याणी, सांस चढ़ जा सै, बेरा कोनी। कल तो कोनी चढ़्या करता, खेत में रोज गेड़ा मार लेंदा। अरे, बेरा ना के हो रह्या सै। तो थारे तै कितनी बार मना कर राख्या है, खेत में गेड़ा मारणा था, मैं जा आंदी, पर तमने भी है ना, सरदा कोन्या, जक ना पड़ा तमने। जक क्यूकर पड़ जा, वो छोरा तो आके संभाला कोनी, ये मैं नहीं संभालूंगा तो रोज उसमें डंगर बड़े रहेंगे। तो कोई ना, जिब मैं कहन लाग रही, मैं आ जाया करूंगी, एक चक्कर रोज की काट जाया करूंगी। तन्ने भी घणे काम हो जाए घर में, बहू तन्ने बेरा है जैसा किसे काम करे है। आज तू घर में नहीं संभालेगी, डंगर ढोर का नहीं संभालेगी, तो उड़ा फिर दिक्कत हो जाएगी सारी ये। फिर कर भी के सकां हाँ? बेरा था। हाँ बेटा। क्यों ये गया? आड़े बात मारते पावेंगे। बेटा, इसे के मैं बात कोन्या, खेत में गेड़ा मार के आए थे। खेत में माँ किसने कह दी थारे तै, क्यों पात उड़ाया करो, क्यों म्हारी बेइज्जती करया करो थाम? बेटा। दूसरे नू सोचेंगे, देख, अरे अपाहिज बाप सै अर इसने खेत में भेजा है, लोग नू कोनी कहां अपनी मर्जी तै गए थे। बेटा, तो इसे की मैं बात कोन्या, तारबंदी कर राखी थी ना, वा सारी टूट रही सै तार, अर तन्ने कई दिन हो गए गया कोनी खेत में, तो वो देख के आए थे। बेटा, जे लोगां की इतनी तन्ने फिक्र सै कहण की, तो तू संभाल्या कर जाके, तो म्हारी जरूरत कोनी पड़े। एक बात बता, थारे तै तार मंगवाण खातर नू कही थी, एक रपिये दे दियो इस तै, उन पर तो थम कुंडली मार के बैठ गए, अर फिर ऊपर तो म्हारे पे दोष काढण लाग रहे हो, अब थम जाके कोनी देखो। अरे मैं कहूँ था ना, सारा दोष मेरे पै होगा। अरे मन्ने ब्याज में ठा ल्याण दे रपिये, ठा ल्याण दे, पर मानी कोनी तू भी। अब ना ये बाबू रे लोन के कागज साइन करते, क्यों लोन तो इन्हें कदे लिया है कोनी। हाँ। इनकी इज्जत घट जाएगी लोन लिया तो। बेटा, आज तक म्हारे बाप दादा ने लोन कोनी लिया, अर बेटा तू लोन लेगा, या अच्छी बात सै के? तो बाप दादा ने ना लिया तो क्या हो गया? बेटे पे मुसीबत पड़ जा तो उसने रुपया की जरूरत हो, वो कड़े जागा फेर? पहला तो लोन लिया ही ना करते, और लोन लेने दे किस्त ना भरया करते तो गाड़ी घर ना आया करती। बाबू, तो सरकार ने इसे रूल बना रखे, घर ने बैंक वाले आ ही नहीं सकते। बेटा, बात सुन मेरी, देख, पीसे की जरूरत है तमने, इब फसल पक जाएगी, महीने की बात और सै, फिर पीसे आ जाएंगे, कर लिए तमने जो। खूब पकेगी, तार टूट रहे हैं और सारे डांगर मैं लठ लेके आड़े बैठा रहूंगे। बेटा। और सिक्योरिटी गार्ड का काम तू याड़े कर ले, तन्ने आड़े बैठे ना तनख्वाह दे देंगे ये। बेटा, मेरी बात सुन, अपने खेत में कितने दरखत सै, जे उन्हें छांग छांग के बाड़ कर दे, जरूरत कोनी पड़े तारां की। बाड़ कर द्या, जणू तो म्हारे कति टूटे पड़े हैं, अब म्हारे तो कति कमी सै कोनी, बाबे का डेरा हमारा घर तो। अरे बेटा, लोन जिद लिया करें, या तो कोई छोरी ब्याहनी हो, कोई कमे काम करना हो, इसा आपने कोई काम करना, तो बता, के जरूरत सै लोन की आपने? छोरी थारा होई कोनी, लोन थाम लेओ कोनी, और मन्ने के नाम एक काम कर दो, थारे तो 100-200 रुपये हो ना, तो मैं इसने छोड़ आऊंगा इनके घर ने, और मैं डेरे में बैठ जाऊंगा, बाबा बन जाऊंगा मैं। ना, ना बेटा, एक के तो सै तुम्हारे, और तन्ने क्यों डेरा में बैठण देंगे? बेटा, मेरी बात सुने, यो सारा काम दिहाड़ी मजदूरी पे करावां, और जे तू बेटा संभाल ले, तो अपने न्यू नहीं बच जाएंगे पीसे तो, जरूरत कोनी पड़े। दिहाड़ी मजदूरी आला तो देण खातर इन धोरै रपिये सै, हैं? और जब हम मांगण लाग जां ना, तो चवन्नी गोज में नहीं पावे इनके। तो बेटा, तुम सोच के देखो ना, तेरे बाबू तै काम बनदा कोन्या। सोच राख्या हमने, आई बात समझ में? यो सारे बिघन की जड़ तो तू ए है, तू ए मेरे बाबू ना काबू में कर रही है, तू इसका काना में पोए बाय रह जा है, अक ना रपिया ना दे दिए गोज में तै काढ़ के ने, कदे ये अपने खातर लगा ले। बोड़िया, के बोलण लाग रही सै? थारे खातर तो कट्ठे करां सां। हाँ। हम के ऊपर लेके जावांगे? म्हारे खातर कट्ठे करो, देखिए, माँ के काना में झुमकी देख, कै हजार की बणी होंगी ये? तो इतना में तो तार लाग जांदे सारे। अरे, हैं, मन्ने सुनार ने सारी बात बता दी मेरे तै। बोले, बोड़िया खातर बनवा के लेके गया के रामपाल? मैं बोड़िया खातर कोनी ले गया, बोड़िया तो क्या ये डुप्लीकेट रेडीमेड पहरी हांडै है अपनी। बेटा, ये बताऊं मैं उसने? मेरी बात सुन, ये झुमके बेचे तै तेरा काम चल जाएगा? ये तो ले बेच द्या, फिर बता आगे के बेचेगा? कितनी एक माटी कुटवाओगे म्हारी, कितनी एक? थम नू बता दो, अक हमने आड़ा लकीर खींच दी और इस तै पार हम जावां कोनी। बेटा। क्यों सारे का थमने म्हारी शर्म तरवा रखी है बाबू? कोई बात नहीं, वाह क्यों हूँ, उरे जुलूस ना काढो ना, जो बात करनी है घरां बैठ के कर लियो। शर्म भी आवे है, तेरी माँ ने देख ले। थम एक काम करो, शर्म हमने आवे, थमने कोनी आंदी, घर ना जाओ, घर ने बैठे रहा करो, मन्ने आया करो, मैं इन बेचूं कोनी। बेटा, तू जे काम संभाल ले, हम तो घर ही बैठे रह जावांगे, म्हारी कड़ै हिम्मत आण की। ये ना संभाल रख्या बाबू, तू तो क्या मैं एक किनारा हंडाया है, वो देख ली तने, तने भीतर कोनी देख्या, और तने नू कोनी देख्या कि हम कितने पाइप ठा ठा गेरूं हूँ, मैं पानी लगाऊं हूँ। बेटा, 10 डांगर काढ के आया हूँ खेत में तै, नहीं जांदे तो सारी फसल बर्बादी हो जांदी। गलती तेरी है बाबू, कुंडली मार के तू जमीन पे बैठा है। ताई। हाँ बेटा, आजा। वो मैं तो एक काम आई थी, वो थारी कस्सी लेण आई थी। ए बेटा, उड़ै से धरी पाओगी, ले जाइए। के बात है, बहू आ रही है, फिर भी काम का तू लागी रह। अरे, यो ठाणा का के हाल मचा रखा थमने, देखी कितने भुंडे कर राखे हैं। पहली तो बहू ना आई थी, जब तो तू कती से साफ राख्या करदी, बेशक सुई पड़ जा ना ठाणा में, वा भी पा जा। हे बेटा, इब तन्ने बेरा ही सै, मैं तो ना लाठी भीत बिचाळै आ रही सूं, किमे समझ में ना आता। जे उस तै किमे काम की कह दी हूँ तो मरगी, अर जे खुद कर ली हूँ तो भी मरणा ही सै मेरा तो। ताई, मानूं या बात तो, अक बहू थारै खोटी आ रही है, पर इतनी भी खोटी नहीं होणी चाहिए। कोई दूसरा थोड़ी ना है, अक बंटवा लेगा, सब कुछ उसे का तो है। फिर भी बेरा ना आडी आडी क्यों चालै है, समझ तै बाहर हो रही है। दुनिया नै पड़्या पड़्या मिल जा ना, वो भी ना खाया जा। हे बेटी, जे इतनी बात वा समझ जे, तो घर स्वर्ग ना बण जे के? अर जे मैं किमे कह द्यूं, तो फेर वाए बात आवेगी, न्यू कह बहू की सुहाण कोन्या इसनै। या बात तो सही ताई, बोलणिये के मुंह थोड़ी पकड़्या जा। अरे तू मेरे कानी देख ले ना, मेरी सासू तो कती न्यू गिलास है ना पाणी का, न्यू भी ठा के कोन धरती। काम ए ना करवाती, क्यों करवाऊं? भतेरा कर लिया बेचारियां नै, हम ना आए थे, इब तो म्हारा ही फर्ज बणै ना काम करणा। बेटा, तेरी सासू नै ना जरूर पिछले जन्म में कोई अच्छे कर्म करे होंगे, अर मन्नै कोई मोरनी का बाटा मार के आ रही सूं, जो ये भुगतूं हूँ। अच्छे कर्म तो मन्नै करे हैं, जो मन्नै इतनी बढ़िया सासू मिल गई, अर इतना बढ़िया परिवार मिल गया। तो ठीक है, माँ बाट देखती पावैगी, वा कस्सी लेके जावां थे, वो खेत में बाड़ करेंगी ना। हाँ, हाँ। उड़ै जावां थे। चल, ठीक है। कड़ै पड़ी है? वा उड़ै धरी है, देख। देख ले, एक तो या सै, अपणी सासू की बड़ाई करदी ए ना थकदी। Our new कहै, मेरे ही अच्छे कर्म हैं जो मन्नै इसी सासू मिली। अरे मैं कितनी माड़ी सूं जो मेरी बहू मेरे गेली न्यू करै है। अर सारी हाण भाज भाज के आगा का काम करदी रहूं हूँ। फेर भी चलो ले, उसकी मर्जी है। चारा हो रहा है, 40 रुपये ले लिए, न्यू कहा वो आगे ताईं कोन छोड़ के आऊं। गदर माच रहा जमा ए। न्यू बेरा होंदा तो मैं मेरे भतीजे नै बुला ल्यूं। आ, सांकळ लगा के जा रहे हैं। आज के जमाना सै बता न्यू खुला छोड़ण का, 100 चीज पड़ी है घर में। लुगाइयां की गाल भरी पाया करदी, इब देख एक भी कोनी, चाची ताई जमा चाले करी, भीतर बड़ बड़ सुत्ती होंगी। और काम के सै? क्यूकर बात मार्या करदे बैठ के, जी ए ना लागदे, तो देख गली सुन्नी पड़ी सै जमा ए। ओहो हो। भाई, भाई रामपाल है। हैं? संतोष भाभी। बेबे, ए, बेबे बिमला। राम राम भाई। राम राम। देख, कड़े बड़े बैठे, बोलदे भी कोनी। कद की रुक्के मारूं थी भाई। अच्छा बेबे, इतना बोझ लेके? हाँ। अरे पाईं पाईं आई सै। अरे भाई, चाला हो रहा सै, नाश जागा इनका भी, साधन आळ्यां का भी। मैं न्यू कहूं सूं ओड़ै तार दी इतनी दूर, गेट धोरै, अर 40 रुपये ले लिए। बेबे, तू तो सारा दिन पीसां गेल पड़ी रह सै। रुपये ले लिए तो के बड़ी बात थी, थोड़े और फालतू दे देंदी, घर ताईं छोड़ जांदा। 5 रुपये लिया करदे भाई, हम जाया करदे जब। इतने इतने फर्क थोड़ी होया करै। बेबे, वो जमाना जा लिया, बता। ये तो पीसां का किमे कोनी आवै। और भाई, तू ठीक सै? हाँ, ठीक सूं बेबे। और खेती बाड़ी ठीक सै अपणै? सुथरी सै बेबे, अपणी सुणा, घर परिवार में ठीक सै? हाँ भाई, ठीक ए सै। सेवा कर रहा है भाई। अच्छा, चलो बेबे। हाँ। बहुत बढ़िया करया तन्नै आगी तो, कई दिन हो गए थे तन्नै आई नै। और? अरे बेबे, कई दिन उरै रहिए। भाई, रहूंगी मैं तो, घणा ए घातण घाल के ल्याई सूं। चलो ठीक है। कई दिन रहूंगी। जीजी, ठीक सो? हाँ, भाभी राम राम। राम राम। और तू ठीक सै? हाँ। बढ़िया, घणा ए जी राजी होया देख के। जी राजी तो म्हारा हो गया तमनै देख के। Our new बताओ, चाले थे तो कम से कम फोन फान तो कर देंदे। और? फोन करया था, वो टू टू करके कट गया। इसा तन्नै बेरा मन्नै ज्ञान सै फोनां का। तू तो जी, यो टावर इसा लग गया है धोरै, कई बार रेंज कोन्या रहती फोन में। हाँ, और तो और चौंध गी और पेट्रोल पंप वाली गली में उतर ली। तो नणद प्यारी, जिब्बे तो कहूँ सूं, महीने दो महीने में ना चक्कर मार जाया करो, न्यू तो भूल जाओगे तम। भाभी किसी बात करै है, अपणी जन्मभूमि के भूली जा सै, फिर न्यू है बुढ़ापा आ गया, चुंद लाग जा भाई। ठीक है सै बेबे, पहली आया करदी तो सारे प्लाट उरै खाली पड़े रहंदे, अर इब तो लोगां नै तो कोठी घाल ली। हाँ भाई, सही कहवै है, बणा तो गए ले अपणी अपणी जगह सब। गाम का नक्शा ही बदल गया। छोड़ तू प्लाटां की बात, और बहू बेटे खूब सेवा करै हैं। हाँ। हाँ जीजी, कोई कमी ना छोड़ राखी। दाऊ न्यू लगा लो, सवेरे उठां कोनी, उसतै पहलां तो चाय ल्या के दे दे है, ठीक है। अर खेत में भी जावां ना, तो न्यू कहते, "तम के करोगे खेत में जाके? हम रहे, हम अपने आप चल जाएंगे, संभाल लेंगे सारा।" ना भाभी, देख। ले। हाँ तू तो बेटी। मन्नै देखै ए कोनी, रसोई में थी। ए बेटी। पर तन्नै तो भाई की जोग आगै लेगी। ना, मेरा खिलौना, मन्नै तू दिखी कोनी, पर मन्नै रुक्के तो घणे मारे, बोली क्यों ना तू? मैं चाय बनाण लाग रही थी। और बोली। अच्छा। बाबू बोल पड़्या था। चाय भी देखे गाढ़ी गाढ़ी बना के ल्याई सै। फेर और दूध गेरया सै, नी तो माँ की अर बाबू की बनाई थी मन्नै तो। हाँ बेटी, न्यू ए सेवा करया कर तेरे सासू ससुरा की, मैं तो देख के हरी होगी तेरी सेवा नै। और के? और? इब इनकी सेवा ना करेंगे बुआ, तो किसकी करेंगे? म्हारे खातर तो ये भगवान सै। सही बात सै बेटी, न्यू कह्या करैं, असली भगवान तो यो ए सै, भगवान नै पूजण के जा। हाँ, पत्थर नै के पूजै, ये सै भगवान तो। बेटा, नू कर, तेरी बुआ भी देख सवेरे की चाल रही सै, नू कर के मैं रोटी पाणी आला भी इंतजाम कर लूँ। ना, खा लेंगे, खा लेंगे, सारे खाओगे जिद्दे खा लूंगी। हाँ, तो इब्बे बनाओगी जिद्दे खावांगे। हाँ। हाँ, रोटियां का तो टाइम बुआ नू भी होए रहा। नू तो मैं खा आई थी एक रोटी। फिर भी बता दो, के खाओगे? ना बेटी, के खाऊंगी, मेरे खातर तो धनिया की चटनी बना दिए, मन्नै तो चटनी पसंद है अपने घर की, क्यों अपना उसी कुंडी सै ना, मन्नै स्वाद लागे चटनी। बेबे, तेरी पुराणी आदत जा नहीं। ना, मेरी कोनी जा भाई। चटनी खाया करदी। हाँ, हाँ। माँ, या चटनी तो मन्नै आती कोनी बनानी, या तू रगड़ दिए, मैं इतने रोटी बना दूँ। हाँ, हाँ, कोई बात नहीं बेटा, जा। आऊँ सूं मैं चा पी के। हाँ। और बेबे, वा बहू मीठी चा ल्याई होगी, तेरे पहले ही शुगर सै, तन्नै फीकी बनवा दूंगा तेरे खातर। डट जाओ तम, तमने आजकल वे फोनां पै रील राल कोन्या देखी के? नू कह मेरे तो डॉक्टर ने चा की कही थी, चा छोड़ दे, मन्नै वो डॉक्टर छोड़ दिया। जीजी वो काम करेगी। ठीक है भाभी भाई, है ना, इलाज तो सही बतावै है। फिर मैंने एक लुगाई देखी डॉक्टर कै, वा नू बोली, "मन्नै डॉक्टर ने कह दी चा छोड़ दे, मैं तो पीण लगी ना, मेरी तो शुगर ठीक होगी।" ए बेबे, या भी तन्नै कमाल की बात बताई। आजकल डॉक्टरां का भी भरोसा कोनी, आधे तो झूठ बोल ज्या सै। किसे डॉक्टर सै भाई, किताबां के कीड़े सै, वो डॉक्टर ना सै, नाड़िया बैद होया करदे अपने पहला। ठीक कह सै बेबे। हाँ। रहण दियो, जीजी गेल ना जिद्दी लाओ, जीजी ना जीतण दे तमने। अरे इसी चा बनाई सै, आँख सी खुल गई पी के ना, बढ़िया बना रखी बहू ने जमा ए। शुगर हो चाहे ना हो, बेबे तो छोड़ै नी चा नै। चा कोन छोड़ूं। एक बात बताऊं भाई, टेंशन तै हो सै शुगर, किमे छोड़ ले, सब किमे खाऊं सूं मैं तो। आग डंगा किमे फंसो, मैं तो सारा खा ली। ठीक है हो जीजी, मरणा तो सै ही एक दिन, किमे खा पी के ही मर जावां। दोनों बहन भाई बतला लियो बैठ के, मैं धनिया तोड़ के ले जाऊं, चटनी बना दूं थारे खातर। ठीक सै फिर। बतला लियो बहन भाई दोनों। हाँ, बतला। काम तो किसा करदी होगी भाई, या कोठी सी माच री सै, बहू ए करे काम तो सारा। ना बेबे, किसी बात करे सै। हाँ। बहू भी करे सै अर या भी करे सै, दोनों अच्छी सै। अरे एक बात बताऊं भाई, सुख में कोनी फूलै आदमी, नू कह दे, टेंशन में फूल ज्या सै। सदा की मोटी सै बेबे। हाँ। अर फूलण तो तू लाग रही सै, पहले कितनी लिकड़ा सी होया करदी, अर देख सासरे में जाके किसी होगी। खेती संभाल ले सै छोरा, नाऊ। हाँ, नू सै बेबे, ठीक सै, छोरा भी संभाल ले सै, अर मैं भी गेड़ा मार आऊं सूं। घरी बैठे बैठे नू है जुड़ जांगा, बीमार हो जांगा बुढ़ापा में, हार्ड काम कोन करेंगे। भाई, खुली हवा लागे बाहर की, हरियाली में रहोगा ना तो आँख खराब होवे। हाँ। अर है ना, टाइम पास हो जाए उड़े। सही कह सै। बावला किमे भी याद कोनी आवे, अपना खेत ने देख के। अरे अपने घर में देख, ये लगा रखी है, पालक और गाजर, सारी सब्जी। हाँ, लगा ली। ये उरे नू खेत में जावा इतना ये तोड़ लिया था। बेबे, बाहर की सब्जी में निरी खाद आवे सै, घरी बोड़ी की के होड़ सै। बता, इसमें फंसा के गई सै, अर कहूंगी ना, फिर नू कहेगी मन्नै। आए, तू भी सारी हाण काम का लागी रह, तू यहाँ तो आराम कर लिया कर। के आराम कर लूं, देखे नै मेरी सासू के काम है, यो डब्बा इसके मैं फंसा रख्या है, बता लिकड़ेगा क्यूकर यो? जानबूझ के घाल के गई है, कदे बहू चा ना बना ले, अर इसने कदे नहीं आदत तो सही, सारी चीजां लका लको के धरिए जा बता। बेबे के करूं, मैं तो है ना भगवान तै नू कहूँ हूँ, इसतै आच्छा मन्नै ठा लेवै, इस धरती पर छोरी का है ना जन्म ना देवै, जै या ए सासू देणी थी तो। इसी क्यों बात करण लाग रही है? सासू खराब है, तू खराब थोड़ी ना है। इब आड़ै आए पाछे तो मैं ही खराब हो रही सूं, के करूं, बिरान माटी तो मेरी हो रही सै। या बात तो सही कहवै है, किस्मत आला नै मिल्या करै सही परिवार, बढ़िया सासू सुसरे, हैं? एक तू देख ले, सारी हाण काम करे जा, फिर भी तेरी सासू तन्नै टिकण ना देती। इसतै बढ़िया तो घर की न्यारी हो जा तू, तन्नै जरूरी है पंगे मोल लेने? बूढ़ा बूढ़ी है, न्यारे टूक छेत लेंगे अपने, पहली भी तो पोया करदे। अर वो भी एकल खोड़ी रह के राजी है या, परिवार देख के या भी राजी कोन्या। बेबे, सही बताऊं सुनीता, न्यारे होण का ना घणी बार मन में आ लिया, पर के करूं, गाम के कहेगा, एक छोरा बहू सै अर वे ही न्यारे होगे। तो गाम इब के कहेगा, इब भी तो थारी ना बनती ना। के करूं फिर, देखांगे। तू बता, क्यूकर आई? काम कर लिया था घर का, मैं सोची निशा तो आती कोना, चल तू ही मिल्या, कई दिन हो गए थे। ए, यो काम तो तन्नै बढ़िया कर दिया। चा बण रही है, चा पी के जाइए। अर बेबे, रही मेरी बात, जब मैं एक कदम भी बाहर धर दूं ना, मेरी सासू वो कलेश करे है जिसकी कोई हद ना। या कौन सी बात होगी? इस घर में ब्याह करके आ रही है, घर की कोई गाय भैंस थोड़ी ना है जो ल्याके खूंटे बांध दी। आदमी बाहर भी जावैगा, घूमण भी जावैगा, हैं? लुगाइयां धोरै बैठे, सौ मन और सा होवे, सौ बात करे। तू ही थोड़ी ना है, तू ही पागल है। अगर तेरी जगह मैं हूं ना, मैं तो फाड़ चुबाड़े कर दूं इतनी देर में, मेरे तो बस की कोना इतनी सुननी। अरे तो के करूं, कह तो मैं भी बतेरी दियूं हूँ, पर सुनती तो कोनी। नू ना सुनायो, आगे धर के ले इसने। ठीक सै। ठीक सै के, जितनी दबेगी ना, उतनी नीचे दाबेगी तने। ना, इब कहियो एक काम करूंगी मैं। इब सारा घर का काम भी करे तू। एक और बताऊं? आड़े तो ना आ कदे, नु कह देगी म्हारी ना, या आड़े कोनी, आड़े तो वा बुआ सै, कल आई है। अच्छा, बुआ आ रही है के? फिर तो बुआ तै बता देना, थारी बुआ तो कति आखर है, सुणा देगी इसने, बुआ तो दबे भी है या। बेबे, बुआ तो 2 साल में आई है, मन्ने नू ना बेरा। अब ब्याह में देखे थे और उसके बाद में ही आई सै या। ए, थारे ब्याह में आ रही थी या बुआ, अर बेरा कोनी इसने के नुकसान कर दिया था, ऐसी ऐसी सुणाई थी, कति नीची नाड़ होगी थी, इसके स्यामी ना बोल्या करे या। हैं? और इस तै दबे है। ठीक सै तो। बुआ के कानां में घाल दे के बुआ यार नू नू बात है, आपे लेगी धर के इसने सीधी कर जाएगी। ले तो फिर, और सारी बातां ने छोड़ूं, इस बुआ ने ही पटाऊं, या बांधेगी राह बस। अपना काबू साचा कर ले, बावली किमे ना है, किते न किते दे देगा, यो बूढ़ा थारा बहुत स्याणा है। ए, 1 रुपया भी कोनी देता। और वो तेरा देवर, वो तो है ना कति नू पाई पाई ते तरसे जावे है। रुपये की कमी ना है इनके धोरे, सब कुछ है। और बाहर उड़ै शहर में दिल्ली में प्लाट भी ले राखे, तमने कोनी बेरा? दिल्ली में कौन सा प्लाट ले लिया? ए, बता, तू तो बावली रहेगी, ले राख्या इनने प्लाट। अच्छा। तेरा जेठ बतावै था, अक रामपाल ताऊ ने तो के नाम है प्लाट लिया दिल्ली में। म्हारे आगे तो कोई जिक्र ही कोनी। ले, थारे आगे क्यों जिक्र करेंगे? यही तो दो बात हुआ है कि बेटे तै तो सारी बात लको के राखां, कित ले जाएगा, छाती पर धर के ले जाएगा, या कोई और औलाद है? ले, म्हारे तो पड़ोसी है अच्छे, हमने तो किसे भी बात का ना बेरा, हमने पूरा ज्ञान सै बेबे म्हारे घर के बारे में। ले, हमने के बेरा है, पूरा गाम राम ने बेरा है अक ये किसे हैं। और रही बात प्लाट की, तो प्लाट की तो कित बताऊं थे बावली, इनका यो छोरा होया ना, जब भी 1 साल में बेरा लग गया था अक फलाना का छोरा होया है, घर छोड़ के चले गए थे, ये बाहर आए हैं 1 साल में। अच्छा ही। बेबे, खैर, छोड़ इन बातां तू, कित लेके बैठ गई। ए, ये चाल लिकड़ गई, देख बात बातां में। जा घाल दे दो घूंट। ये पत्ते पाते कुकर पड़े हैं, आज बहू कित गई? बुहारी बुरी मैंने काढ़ राखी, बेरा नी कित जा रही सै। बाबू। हाँ बेटा। पत्ते तो पड़ जाए पेड़ के इसके, पेड़ इसा जामण का लगा रखा अपन। के ले रहे बच्चा हाथ में? ये लोन के कागज हैं बाबू, तैयार करवाए मैंने। लोन के कागज? हाँ। अरे बेटा, मैं नाट्या था ना कि लोन कोनी लेना अपन ने। बाबू नू बताओ, खेतां में वाए बात, माटी माटी होया रहूं मैं। बेटा, तेरा समझ में क्यां तै कोनी आ रही? मेरे सारी समझ में आ रही है। और देख कितने खर्चे हो जाऊं ऊपर ते सारे। मैं नू सोचूं हूँ अपना कोई काम दूसरा जोड़ लूं, जिससे अपना जमींदारा का खर्चा भी लिकड़ जागा। बेटा, अपना काम जमींदारा का है, तेरा कदे दूसरा काम करेड़ा है कोनी, किस तरह कर लेगा तू? करांगे जब भी तो सीखांगे बाबू। बेटा, सीखण सीखण में पीसे घणे खर्च हो जाएंगे। अरे क्यों इसा काम खराब कर रहा है तू? बाबू, कोई काम जब चालू आ रहा, जब थोड़ा बहुत रिस्क लिया जा, कालजा रखा करो हम थोड़ा बहुत। बेटा, रिस्क क्यां में लेना सै? अपना जमीन रही, खेत में काम कर, कमा और मौज कर तू। तो बाबू, रोज रोज थारे धोरे रुपया खातर हाथ मांडू हूँ, थम 70 बात करो हो, जब कम से कम मैं कमाऊंगा तो अपना आप खर्चा करी जाऊंगा। थारे धोरे सीधी 6 महीना की फसल के रुपये लिया करूंगा। तो बेटा, फसल पर जो खर्चा लगा है वो मैं देण लाग रहा, तने दिक्कत के सै? तो बाबू, तू नू बता, लोन के कागज साइन कोनी करे के? बेटा, लोन अच्छे कोनी होंदी बात है, अपना कदे लेड़ा है कोनी लोन। बाबू, किसी बात करो हो? के रोला? लोन लेना है तो ले लो, मैं के नाटूं थमने। के रोला कर रखा भाई? लोन ले मेरे बाबू। ए बेबे, किमे रोला कोनी। लोन ले। लोन से बता, बाबू समझाइयो लोन खातर थम इनने। लोन खातर कागज तो तैयार करवाए थे। अच्छा। फिर मैंने सोचा था, ये के करांगे लेके ना। बाबू, अच्छा हो लोन तो, इसी बात हम बताइए बुआ। ठीक सै भाई, किमे काम खातर करया होगा तमने लोन। मैं सोचूं बुआ, लोन लेके हाँ। और मेरा रेती रोड़ी का काम शुरू कर लूंगा। बहुत ही बढ़िया करे, इस तरीके से जोर का चाल भाई। अरे जमींदारा में 70 खर्चे हैं, उड़ै तै खर्चा अपना काढ़ ही जावांगे। और तू बैठा रहिए कुर्सी पे, और माल घालणी है, माल ले जाएंगे, रुपये तन्ने दे जाएंगे। देखिए बाबू, तू एक नंबर का काम चाल लगा रे। बेबे, के करूंगा लोन लेके, जब भगवान ने इतना सुथरा काम चला रखा है, और जे तू कह है तो कर दूंगा साइन। भाई, तू तो है ना पुराने ख्यालां का ही रहोगा। देख ले बाबू, तेरे तै बाध तो मेरी बुआ ने ज्ञान है। क्यों ना बोला बेटा, यो सुन्ना ही रहेगा, सदा का ही सुन्ना है। वो दे भगतराम का रिंकू, क्रेशर लगाया था, तीन गाड़ी चालां घर की। बात तो ठीक है बेबे। बाबू, करते फिर। देखी जाएगी ले, जो भगवान ने मंजूर सै वो हो जाएगा। ले बेटा। ओ जाण ना के रुपये घर ना आवैंगे, थोड़े थोड़े करके भरने सै। बाबू। ए बेबे, आऊं तो गे, फिर मन्ने डर लागे सै, जे नहीं भरे गए तो अपनी जमीन कुड़की में चली जाएगी। किसी बावली बात करे सै, कुड़की चल जाएगी? जमीन का मुआवजा आवे, जो भी तेरे धोरै आवे सब किमे। अरे बुआ, मेरा बाबू तो पहले उल्टी सोचे है, देख। हाँ। नू नहीं ना, छोरा का काम चाल जा, हैं, भर देगा, और सब किमे फिर अपना है अपना। ठीक सै बेटा, तू राजी रह। मैंने तो पहले फैसला ले लिया था और मैंने तो फिर सलाह बदल दी थी एक बार तो। फिर मैंने सोचूं, चलो कोई ना। ठीक सै बाबू, बुआ, मैं जा आऊं फिर, हैं? जा आ भाई। इब सै ना बाळकां की चालै सै, अर बाळक जो करै ना कर लेण दे, घर का काम खातर ही तो लोन लेवै है, कोई नू थोड़ी सै के अपणे सुसराड़ दे के आवै सै। ना, ना, इसा तो कोनी बेबे। फिर? काम तो सारा बढ़िया ही करेगा। अर भाई, मन्नै थोड़ी लेके जाणा गठड़ी बांध के। ना बेबे, मैं तो नू सोचूं भाई, तेरे बाळक कामयाब हो, मेरे भतीजा भतीजी, तो मेरा भी नाम होवै। बेबे, तू तो भला ए सोचै घर का। हाँ, देख, बिमला का भतीजा तरक्की कर रहा सै। ना, ना, ठीक बात है। हाँ। रोटी पाणी खाई सै कि नहीं? खूब खाई सै भाई, चूरमा बणाया था इतना बहू नै। अच्छा, अच्छा। दही जमा राखी थी। के बेरा मैं बेबे, कदे भूखी बैठी हो। के करै बुआ? आए, यो कितना अड़ंगा हो रहा मेथी में। मखा ले बैठी बैठी काढ दूं, देखिए बेटी। क्यों दुखी हो रही सै? कर ल्यांगे हम अपणे आप। के दुखी हो रही? तेरी सासू नै ये दिखै कोनी, पड़ी रह खाट में तो कर दे ठीक ही हो। बुआ, इब उसकी भी उम्र हो ली, वा भी बेचारी उठण बैठण में दिक्कत मानै है, तो यो काम तो मेरा ए सै। अर फेर मैं घर का काम निमटा कै नै इसनै साफ कर द्यूंगी आराम तै। अच्छा, कोई ना, तो फेर मैं के घट जाऊंगी, कर दूंगी तो। बुआ, को दिन खातर आ रही है, आराम कर ले ना बैठ कै, यो काम तो तू उड़ै ना कर ले है। ए बेटी, किसी बात करै है, ठाली बैठे तै मेरै रोटी हजम ना होवै। ए बुआ, एक तो तू सै, अक तेरै ठाली बैठे तै हजम कोनी होती रोटी, अर एक मेरी सासू है, बेरा ना बैठी रहवेगी खाट पै, उसका हजम क्यूकर हो ज्या है। कह्या करूं माँ, थोड़ा बहुत अल्ला पल्ला हिला लिया कर, हाथ पां चालते रहवै ना तो जुड़ै ना गी। पर मेरी माँ तो नू कह दे, बेबे, इब तो बहू आ रही सै, अर मैं तो बैठ कै खाऊंगी। ए बेटी, सदा उसनै काम ए करया है, अर वा तो काम तै कदे ना बची। वा नू सोचै है, मैं यो काम कर लूंगी तो बहू के करेगी फेर? हाँ, या भी हो सकै है, पर एक बात और बताऊं बुआ, देख, मेरी सासू तै तो बताइए मत ना। ना, मैं क्यां खातर बताऊंगी? मेरी सासू ना थोड़ी सी दोगली लुगाई है, तेरे आगै तो तेरे जिसी अर मेरे आगै मेरे जिसी। ए बेबे, दोगली तो कोनी थी, फेर इब बण गई हो तो के कह सकूं? देख, मन्नै तो बेरा कोनी, पर इस घर में जिस दिन तै आई हूँ ना, मैं तो ये चीज देखण लाग रही हूँ। क्यों, तेरे आगै तो मेरी मीठी मीठी बात बताए जागी, अक मेरी बहू इसी, अर गाल में जाकै अपणी लुगाइयां धोरै बैठेगी ना जब फ्रेंडां में, बेबे बुआ इतनी भूंडी चुगली पीटै है, मेरे तो बस कानां में है ना खून लिकड़ना बाकी नहीं रहता, अर आण में कोई कसर नहीं। या बात तो ले गलत ए सै, बहू की बात सै ना, बाहर नै नहीं कहणी चाहिए, सराहणी चाहिए दूणा। देख, गलती हो, बहू बढ़िया सै। है ना, गलती हो तो मेरे तै कह दे, अक तेरी या गलती है, मैं मानूं। और? पर लुगाइयां में जाकै चुगली करै ना बुआ, या चीज मन्नै अच्छी ना लागती। ठीक है, गलत बात सै तो फेर कोई ना, मैं समझा दूंगी, चाहे दिमाग हो जाए बुढ़ापा। हाँ, अर जै ये बात मैं घर नै बता दूंगी, तो फेर खामखा या बात बण जाएगी, अक बहू की माँ है ना, घर ना बसण देती। फेर नू कहेंगे, अक घणा दखल दे रही है परिवार में, इस मारे। बोली बेटी, घर नै नहीं बताया करदे, पीहर में बात बताओ ना सासरे की तो घर खराब हो ज्या, अर तम तो सासू बहू एक के रहोगे। तो या ए तो मैं सोच रही हूँ बुआ, इस मारे तो अपणे घर नै बताती कोनी, अर ना तो मेरे भाई इसे हैं, आकै नै अर तड़ाफड़ी करके चले जांगे, बता। ना, ओड़ बात क्यां नै करी, मेरी बेटी स्याणी ना सै, पढ़ी लिखी, और तेरे बरगी स्याणी तो मन्नै एक भी ना लागती। ना, थम ना थोड़ा माँ नै समझा दियो। कोई ना, मैं बातें बातें समझा दूं, तेरा तो नाम भी ना ल्यूं मैं। हाँ, ना तो नू कह देगी, अक देख, आई नै वार ना होई है, अर अपणी बुआ के कान भर दिए, खामखा मन्नै सुणा देगी। समझा समझा कोनी, खींच दूंगी बढ़िया आली। ठीक सै। हाँ। ले मैं बणा दूं के थारे खातर किमे खाण का? बणा लिए, नू कह्या करै, सांप भी मर जा, लाठी भी ना टूटै, ऐसी कर दूंगी। नू तो चिंता ना कर बेटी। इस घर की बड्डी सै तू, नू है ना, तेरे तै तो फेर भी बता ही सकूं हूँ। हाँ। है ना? और देखिए, छोटा मोटा काम करदी रहा करो मैं बीच का। चलो कोई बात ना, अड़ंगा पाड़ दिया इब। कर लूंगी साफ इसनै तो, आ जाओ तुम। ठीक सै बेटी। देखियो, कुछ चुगली करण लाग रही सै, बहू साची कहती, झूठ ना बोलै थी। इसनै घर के काम तो सै कोनी, उसकै गेल्यां लाग रही, बिरंती गेल्यां चुगली मारणै। एक बार आण दे इसनै घर नै, मैं बताऊंगी। करेगी घर का सत्यानाश। के करो थी जीजी उरे खड़े? के करूँ थी? हाँ। तेरी चुगली सुणूं थी। मेरी चुगली? एक बात बता। हाँ। बाहर की लुगाइयां आगै घर की बात ना बताया करै कदे भी। जीजी, इसी तो कोई बात कोन्या, मैं क्यां तै बताऊं थी घर की बात बाहर नै? अरे बहू की बात करण लाग रही थी तू, मेरी बहू इसी, मेरी बहू इसी। ना ना जीजी, आपकै कोई गलतफहमी होगी, इसा के मैं कर सकूं हूँ? तम तो शुरू तै ही जाणो हो, मेरी आदत इसी कोन्या। देख भाभी, तै है ना मन्नै गलत बोलण पर मजबूर ना करै। कह थी मैं झूठ कोनी बोलूं, सूरज माथा लागै, कदे झूठे ना बोली आज तक। जीजी, मानू सूं। बहू का जिक्रा था कि नहीं, नू बता पहला। अरे बहू का जिक्रा था, पर मैं कोई बहू की चुगली ना करूं थी। अरे बहू इसा कोई काम करे ही कोन्या जो मैं उसकी चुगली करूं। बता, सवेरे उठ के सारा काम कर लिया है, आगे आगे सारा काम तैयार मिला है, तो मैं बहू की चुगली क्यों करूंगी, नू बता। अरे वा कहवै थी अपनी बहू के बारे में, जिब उसतै कहूं थी, नू बहू के बारे में इसी बात करनी अच्छी बात कोन्या। देख, बहू तो म्हारे भी आ रही सै, पर मजाल सै चूड़ी तै कभी खुड़का हो जे किमे। एक बात बताऊं? हाँ। बहू के बारे में घर तै बात करण तै पहले पल्ला गांठ लगा लिए। ये लुगाई घर पै आण की सै, तन्नै ना बेरा। आपके कहण तै पहला ही ना, मन्नै सारा बेरा है इनका। हाँ। इनकी मैं सुणू सबकी हूँ, पर एक कान तै सुण के दूसरे कान तै टपा दूँ हूँ। मैं ना अपने घर पे लिया करदी। बढ़िया रहेगी, ना तो रोटियां लाले पड़ जाएंगे। बेरा सै जीजी। हाँ। ये बहू के हाथ की ए खाणी सै। के बात, साल दो साल यही सै, गोडे जवाब दे देंगे। आज जे इनकी चुगली करदी हांडूंगी, तो कल नै फिर कौन टुकड़े देगा? इब तन्नै बेरा है, मेरा भाई तो आधा माणस हो रहा है बेचारा, ना तो पूरा काम होंदा है, और थोड़ा बखत देख के न विचार ले। कोई ना जीजी, आप चिंता ना करो ना, जिसी आप सोचो ना, इसी किमे बात कोन्या। ना। एक बात बताओ, जिब माँ जी जीवै थे, माँ जी नै मेरे तै बंधी मुट्ठी नू घर राखणा सिखा राख्या सै, अर मैं उसे हिसाब तै चालू हूँ। हाँ। उसतै बाहर ना जाती। बस तो देख ले, उसे पर रहिए। हाँ, हाँ। चलो आप नीचे। मेरे तो बात सुण के नू घुला था, जहर घुला जुकर सांप में। ना, इसी कोई बात कोन्या। ये जीजी के आज कौन से सांप से लोट गए? जीजी तो नू बात नहीं करया करदे, अर इसी तो किमे बात भी ना करी मन्नै। अर जीजी नै दाऊ बेरा है के चुगली चाटी करणा, बहू के बारे में बुराई करणा, ये काम मन्नै ना आते। फिर भी बेरा ना आज जीजी नै इस तरीके तै बात क्यों करी। ले, पड़ गया होगा बहम कोई। के करण आई थी मैं, लत्ते देखण आई। निमट गया काम तो, सब्जी और काट दी एक बार। कित? के करण लाग रही है? किमे ना, सब्जी काढूं थी मैं तो फ्रिज में तै, बणा दूं। शुक्र राजी हो है। सब्जी काढणी है, बंद कर दे बनाणी। के बात? बढ़िया होटल में खुआ के लाऊंगा रोटी तन्नै। तो किमे होया भी होगा। होया, इसा काम हो गया एक नंबर का। बाबू नै कर दिए साइन। कागजां पे? कागजां पर जमा भी करवाया मैं। 19 लाख का लोन पास होया अपणा। 19 लाख का? 19 लाख। चलो, यो काम। पर या उल्टी गंगा पहाड़ क्यूकर चढ़ी? बुआ बैठी थी और, हाँ, बुआ तो मतलब बस चला दिया चक्कर बढ़िया। बाबू मजबूर हो गया साइन करण खातर। हैं, नू तो दिमाग ले रहे हो पूरा। और मैं तो ना बात करया है शहर में बहनी, 50 गज का बढ़िया मकान, डबल फ्लोर का। ठीक सै फिर, कड़े आड़े इस खंडर में पड़े हैं। इसनै ना तो बणाण दे, फोड़न की कहवां हां, बोल्या, मेरे पुराणा मेरे बाबू नै बणाया था, नू बणाया था, मेरी याद सै इसमें, नू फलाणा धिकड़ा। अब ये अपनी याद और ये आड़े रह जाएंगे। तो मरे पाछै ना थारी आड़े, के नाम है, के तो चिता फूक्या करो, तमनै गाड़ देंगे आड़े। बस, नू है, अपने सारे काम बढ़िया हो जाएंगे। ये कोई टेंशन नहीं। बस, और इन तै पांडा छूट जाएगा। और के? और मैं नू कहूँ थी, थोड़ी ही कोशिश तो मन्नै भी करी है, बेरा तो कोनी। क्या की? बुआ तो कह रही थी, मखा इब माँ नै डांट ले किमे, समझ ले तो तेरी, पर मन्नै इसा लाग्गै सौदा हल्का पड़ गया। तू मन्नै बेरा, हाँ, बेरा मन्नै इस बात का, हल्की रहवै हमेशा रहे तू। नू नहीं, कोई भी तीर तेरा निशाना ना लाग्गै। हमेशा बस नू है, बस कोशिश करी जा है। अरे तू ढंग तै करे ना काम। रहण द्यो, तमने भी इतने दिन हो लिए बाबू के पाछै चक्कर काटते। करवा लिया ने? आज जाके बण्या ना यो काम है। करवा लिया ने? करवा लिया, मैं भी कर दूंगी अपणा काम। बस है तो। और सुन मेरी बात, नू है, अर तो जावांगे ना, ढंग तै जावांगे। 400 गज में प्लाट अपना, यो मकान बेरा होगा ना, और इसकी कीमत के है? बेरा सै, और फिर बुआ तो और डांटनी पड़ेगी, क्योंकि अपणा तो बुआ ही काम आ सके है। बुआ डांटनी पड़ेगी, और नाम किसका तन्नै बेरा होगा? किसका? बाबू का? बाबू का कोनी, माँ का। माँ तो तेरी तेरह ताली सै। तेरह ताली है, लेकिन बेटा तो मैं एक ए हूँ इसका। ठीक है, यो काम भी तू मेरे पे छोड़ दिए, मन्नै बेरा तेरे धोरै कोनी होणा। ना, तमने अपना काम कर लिया, इब यो काम मेरा है, और इसने मैं पूरा करके छोड़ूंगी, इतना मैं भी पाछे नहीं हटती। चल ठीक है तो, और फिर नू है, नई जिंदगी, जिंदगी की नई शुरुआत करांगे। बिल्कुल। अरे बतेरा, मेरा तो मन कती ना लगता अरे बस। मन्नै तो सपने आण लग गए, 19 लाख, हाय, इतने सारे मन्नै जिंदगी में कदे भी कोनी देखे रुपये। और 1900 उड़ै की सोसाइटी A1 class, अपना जो मकान है ना, जो प्रॉपर्टी डीलर तै बात करी है, हाँ। उस तै जस्ट 100 मीटर पे पार्क है पूरा बड़ा। क्यूकरे तू रील बनाइए। हे, चलो, इस ढूंढ तै लिकड़ूंगी ना, तो मेरे सारे सपने पूरे हो जाएंगे। टेंशन ना ले, नू समझ ले, अपने सपने का पंख लाग ली है, उड़ना बाकी है बस। अर नू कर, कुछ मीठा बना ले। इब तो मैं हलवा घोट दूं। बस तो फिर। ठीक सै। और कह दूंगी बुआ ने बनवाया है। बस। और के? ठीक है, हैं? चलो ठीक है तो। हाँ जी। हाँ। ये 19 लाख रुपये कितने होते होंगे, एक बैग में आ जाएंगे? लिया होगा के यो अकेला? लेगी राड़ घाल के नै कुर्सी पे छोड़ देगी, नू भी कोनी अक ले ठा के धर द्यूं। फिर हांडे जाओ इनके पाछे पाछे। निशा, मैं सारा घर में टोह के आई, तू उरे लाग रही सै। करूँ काम ना करूँ? काम करण ते कौन नाटे सै? हर इस चूल्हे की मिट्टी लाई ना तने भी लगे। तो चूल्हे के मैं माटी ल्या के देओगी, जब तो लिपूंगी इसने, कूड़ा भी मैं जाऊंगी बे। बेटा, तन्ने बेरा सै, मेरे गोड्डा में दर्द रहे, माटी लेके ना चाल्या जा। मने तो नू भी बेरा है, अक तेरी देह हराम हो रही है, काम करण का जी ना करता, फिर मैं बोलूं तेरे ते? निशा, क्यों बोलण लाग रही है इतनी जोर जोर की? तू मन्ने सही बता दे। माँ। घणे दिन हो गए मन्ने बर्दाश्त करदी ने, मैं नू सोचूं हूँ कोई बात नहीं, घर में कांस ना होवे, पर तू मानने कोन्या। के बर्दाश्त कर लिया? बर्दाश्त तो मैं करण लाग रही हूँ, फिर की ढाला नचाए रखा है मने, सांस लेण दे है सुख का कोड़े दिने। अपने आप ते पूछ के देख, तेरे ते कोई काम की कहूँ भी सूं मैं? एक इसके माटी लाण की कही थी, वा भी ना लाई गई तेरे पे, और उस पे भी चार भाषण सुनाण लाग रही है। तो देवी माटी ल्या के देवेगी जब तो, इब मैं चली जाऊँ उड़े माटी खोदण लाग जाऊँ, अच्छी लागूंगी के? लुगाई तो कह देंगे, काहे उसने भेज दिया करी, बैठी बैठी वो भी ना कर सकती तू। बेटा, मैंने तेरे तै कही थी, मैं तेरे गेली चाल पड़ूंगी, माटी खोद लियो, उठवा ल्याऊंगी, मेरे तो उठा के ना चाल्या जा, कितनी बार बताऊं तेरे तै। यो या देही है ना, खा खा के पड़ रही है, ठीक है, थोड़ा बहुत काम कर लेगी ना तो इसमें हराम कोनी होवे। वो तो सबने बेरा है, काम कौन करे है और कौन ना करे है। मेरी जबान ना खुलवावे तू। खोल ले, ले माँ तू आज अपनी जुबान ने, ले मैं भी देख लूं के बोलेगी। के बोलूं? नू क्या करे ना के बेशर्मा, तेरी नाक कट्टी के ना, मेरे तो 2 इंच की और बढ़ गई, वो काम बने तेरे गेली। किमे और तो आवे कोनी। नाक काट रही, फलाना काट दिया, धिकड़ा काट दिया, लुगाइयां में जाके तू चुगली करे, जब किसकी ना कट्या करे। एक भी ल्याओ ना मेरी सासू की ने मेरे आगे कभी तेरी चुगली करी है मने। क्यों? वा रही रे। कौन है? सुनीता, उसके आगे के रोया कर तू जाके ने? के कह दी? अड़े लिया मुंह पे। तो उसने भी ले आऊंगी आगे, उसने भी डर ना लगता, अर ना डर लगता मन्ने। आई बात समझ में? उसने जो तू आगे ले आओगी ना, तो दूध का दूध और पानी का पानी हो भी जाएगा, तन्ने भी सच्चाई का बेरा लाग जाएगा, कौन झूठा है कौन साचा। हाँ तो ल्या दूंगी, करवा लिए दूध का दूध और पानी का पानी। और वहाँ भी किसी ने सही कही है, नंगे आदमी के आगे अगर खड़ा होकर नाचा ना तो वो नू ना सोचा केरी बेइज्जती हो रही है। निशा! 1 घंटा हो गया इसने माथा मार दी ने, क्यों बोलन का सूड़ है कोन्या? अरे, के सांग से यो, बहू को मारन लाग रही। देख ले बुआ, हैं? मेरी तो नू दुर्गति रख है। काटी, शर्म नहीं आंदी तने? किस तरह बहू रखा करे? अरे सिखाना पड़ेगा के तेरे ते? जीजी, अपने बात का ना बेरा, के बात सै अर के ना। आज तो का ना बेरा। देख ले, आज तो तू आगे ना थी जब थप्पड़ मारा है, और तेरे आगे कितनी मीठी बन जा, मन्ने तो कोल्हू के मैं के पीस कर रखे कती। मैं सारी बात सुनने लाग रही थी, और तू या भी हद पार कर गई, अक या मेरी बहू है, तेरे थप्पड़ खांदे नहीं, शर्म कोनी, कटे को तेरे हाथ है। जीजी, ये सारी बात का बेरा होंदा ना, तो या बात अब मेरे ते नहीं, इस ते कहंदे। बोल दी कोन्या, तू के बोली है, बता ना। के बोली हूँ माँ, मन्ने नुए तो कही थी, आज माटी ल्या के ने लीप दूंगी चूल्हे ने। देख ले बुआ, उल्टी मेरे पे गेर है बात। कोई बात नहीं, मेरी ये गलती से, मेरा ही खोट है सारा किमे। सारा खोट से, चुगली का टेम लगा जब लिपेगी ना चूल्हा तो। ए बुआ, इस बारे में नू कह्या करूँ अक अपने घरां ना बताऊं। चुप हो जा। बात तो तू सारी ठीक कहे बेटी, मेरे अकल पे पत्थर पड़ रहे थे। मैं इसकी मेर ले थी, मन्ने को थी बेरा ना, इसमें तो किमे कसूर है कोनी, मैं तो आंखें देख ली बे। कै दिन हो गए आई ना, मन्ने यो देखण लाग रही हूँ मैं। यो तो बुआ कुछ भी कोनी, वो तो मेरी सासू के हाथ में किमे था कोनी, ना तो वो ही मारे, चाहे कित्ते लागो, कित्ते कूटो। कीड़े ना पड़ते इसके हाथां में, मारा यार। चल। हरामजादी। अरे, तू ही ठीक से, बाकी तो दुनियादारी नू ही से। करे कोई है, अर भुगतना किसे ने पड़े है। जिब्बे नू कह है, जानवरां पे भरोसा कर लियो, पर माणसां पे नहीं। हाँ भगवान, के बात? किस तरह माड़ा माड़ा मन कर राख्या है? क्यूकर उदास बैठी है, वो भी बारणा के आगे? और के करूं तो, इब नू लागे है, बारणा बारणा आगे नहीं, इस गाल में तै भी बाहर जावांगे आपां तो। क्यों, इसा के हो गया? काम इसे होण लाग रहे हैं। आज निशा शर्म तार के धर दी। इतनी थेड़ू थेड़ू बोले थी, छोह आ गया, हाथ उठा दिया मन्ने उस पे, मजबूर कर दी उसने हाथ उठाण पे। अर आपकी बेबे आई ना उड़े, तो निशा ने तो आपने बेरा ही है, पूरे डोंडरे खिंडार दिए। अर आपकी बेबे ने मेरे पे हाथ उठाया आज। भागवान, बहू कस्यां भी क्यां भी बोल्या करे, तन्ने बेरा सै, जिसी भी सै, अपना टाइम पास करना है, तेरी ढाल हंस बोल के कर ल्यो। तो मन्ने तो सारा बेरा है, पर वा क्यों ना समझती? तन्ने बेरा है के के बोली है, जिब जाके हाथ उठ्या मेरा, नहीं तो आज तक ना कही मन्ने उस तै किमे। तो थारी बेबे ने तो सोचनी चाहिए ना, खैर, इतने साल वो अपने धोरे रह के गई है, हमेशा तो आना जाना भी उसका, तो मैं के ऐसा काम किमे कर सकूं हूँ? उसने किमे सोची ना, ना पूछी ना बात के है अर के ना, सीधा हाथ उठा दिया मेरे पे। भागवान, के पूछेगी उस बिमला की तो, उसका कारण तो मन्ने लोन का कागजां पर साइन करना पड़ गया। कागजां पर साइन कर दिए? बावले सो के तम, उस जमीनड़ी पर लोन उठाया है, काल ने जे उसने ना भरया तो ये चार किल्ले आऊं है ना, ये भी जांदे रहेंगे। तो के करूं भागवान, उसकी बात में मन्ने मजबूर होना पड़ गया और साइन करने पड़ गए। न्यू बोली, ठीक सै, छोरा का किते न किते काम चाल पड़ेगा, क्यों नाटै सै तू? के करूं? सही है भाई, सब किमे जांदा दिखे है हाथां तै। जिसके औलाद नहीं है, वा तो नू रोवे सै, म्हारे औलाद कोन्या, बेटा कोन्या। अर एक जिनके सै, वे नू रोवे हैं, कोई काम के कोन्या। अरे नू देखना चाहिए, अच्छे किल्ले आवे सै। अरे चल मान ले किल्ले ठेके पे दे दिए, तो पीसे तो उनके भी तो आवे सै, उन तै कर लियो कोई काम। जरूरी थोड़ी है अड़ै 20-30 लाख रुपये लगा के तम काम करोगे। लोन तो दिवा दिया भागवान, ये मन्ने न्यू डर लागे सै, जे उस करण ने काम सही नहीं चलाया और जे पीसे सारे खराब कर दिए, तो या जमीन भी जांदी रहेगी। ठीक सै, जिसा करया है बस सही है, के कर सकां हां, जिब साइन ए कर दिए तो। इब तो वो ऊपर आला रखवाला सै, जोन से रंगां में वो राखेगा, उन रंगां में रहना पड़ेगा। फसल तो पहली बढ़िया कोनी होण लाग रही, काम तो न्यू ही कोनी चालै, लोन के पीसे पाड़ांगे कड़े तै। या बात यो तो कोन्या समझता। फिर भागवान, इसके तो न्यू ही है। चलो, जो हो गया वो ठीक सै, बाकी बहू तै ठीक बोल्या कर, हाथ हूथ मत ठाया कर तू, इतनी हिम्मत कोनी अपनी बाके, जो उसके स्यामी हो जावां। ठीक सै स्याणा, कित जा रहे थे तुम? भूख लाग रही, चल रोटी राटी बना रखी तो घाल दे। आ जाओ। आई रे। सारी प्लानिंग होगी ही तो, बस माँ के साइन साइन रह रहे हैं, तो माँ के साइन हो जाए ना, तो फिर नू अपने नए घर में चाल पड़ां। ठीक सै, फिर करवा ल्यो माँ के साइन भी। और मन्ने तो रेती रोड़ी वाला बाबू के कहने थोड़ा बहुत 2-2.5 लाख रुपये लगाए थे, वो भी सुनवा दिए दूसरे तो उसते। हाँ, बढ़िया है। वे रुपये भी अपने बावड़े आए। फिर मैं नू कहूँ, के नाम सै, बुआ भी जाण की तैयारी कर रही थी, इब तो बुआ भी अपना सही काम आ रही है। अगर मेरी बात सुनो। चली गई ना, तो काम बिगड़ जाएगा। चाहे दो सूट फालतू देने पड़ जाए बुआ तै, पर बुआ नहीं जानी चाहिए। बुआ सै तो मकान अपने नाम हो सके, अर जब बेच सकांगे, इतने बेच नहीं पावांगे आपां। और माँ अर बाबू फिर वाए बात सै, अपनी चलावेंगे। अरे तो बुआ तो दब जा है। हमें बेरा ना है इस बात का। बुआ ने थप्पड़ मारा माँ के। मन्ने सारी बात का बेरा है। बेरा होए ते भी बहुत कुछ कर दिया, हैं? शर्म कोनी आंदी? के हो गया बुआ? डूब के मर जा, किते कुआ जोहड़ पावै तो। माँ बापां गेल, अर इतनी चाल चला रखी तन्ने। के कर दिया बुआ मन्ने? के कर दिया? सब किमे कर दिया तन्ने। सारी तो जमीन गहना धर के खा गया, हैं? अर इब उनका गेठवा मोसण भाजो तम। अर तेरी बातां पै आके आज मन्ने मेरी भाभी कै थप्पड़ मार दिया। मैं उस भाभी के हाण की सूं, मेरै शर्म कोनी आंदी के मन्ने मार दिया नहीं। बुआ, इसी कोई बात कोनी, तू तो खामखा भड़क रही सै। अरे हम तो म्हारी बात ना करें थे बुआ, और किसी की बतलावां थे। और वो तो मेरे कान सै, इबे बैरी कोनी होई मैं, चश्मा लाग रहा है, अर आंख्यां तै भी दिखै है मन्ने। कोई बात ना बुआ, देखे, मैं तो अरे मैं तो न्यू ए कहूँ था इसतै, मैं बुआ के ना जाके कानां की झुमकी बनवा ल्यां मखा। और के? ये बतलावां थे बुआ हम तो। आग लगा दे इसे झुमकियां कै। क्या हो गया जीजी? क्यों रोला मचा रखा है? क्यों गर्म हो रही है? भाई, मन्ने शर्म आवै अपणा बेटा कल्याणी, तन्ने मेरी कूख भी लजा दी। तेरी कोख? हाँ। जीजी। बेबे, के बोलण रही है? ठीक बोलण लाग रही हूँ। हाँ, तो शर्म तो आती है ना, जामीन का कोख अपनी बता यो, मेरे तो यही चीज समझ में ना आई। कूख मेरी। बेबे, बस। जीजी, बस करो ना। माँ, के बोलण लग रही मेरी बुआ? मन्ने इसा क्यों लागे है, थारा खानदान ही इसा है। हाँ, खानदान तो तन्ने कर दिया, खानदान ना था इसा, हैं? मन्ने ना बेरा था, मेरे भाई भाभां में इतने टेम पड़ रहा था। देख बुआ, को दिन खातर आ रही है, आराम तै रह ले। अरे यो म्हारे घर का मामला है, आई बात समझ में? मामला घर का तेरा कोनी, घर का मामला मेरा सै। इब तो मैं ना जाऊं, तुम जाओगे आड़े तै। हम क्यों जाएं बुआ, तू ए जागी, तेरी अपने घर में चालती कोनी, म्हारे आड़े हुकूमत जमावै तू। अच्छा। बोला कोनी, तो इसका मतलब कति सिर पर खेल जाएगी बुआ तू। तेरा कोनी यो घर, यो घर मेरा सै। ठीक है, मेरा तो तेरा दिल लगा ना, हिस्सा लूंगी जमीन में तो सारा। हिस्सा? हिस्सा क्यों? हाँ। क्यों? जमीन ना थी मैं इस घर में। फिर अपने भाई तै मांग, म्हारी कमाई में कौन सा हिस्सा है? अच्छा, तू नुए रह आड़े। ब्याह के आ रही हूँ। फिर या के भाज के आ रही आड़े? वो ब्याह के आ रही है ना, या भी ब्याह के आ रही है उरे। देख बुआ, बात ना घणी बड्डी ना बढ़ाते, तू अपना झोला पैक कर और जो लेना देना होगा ना वो कर देंगे, और तू चाल, हम अपने आप सुलझा लेंगे अपने घर के रोले ने। झोला मेरा नहीं, थारा, पैक करो और लिकड़ दे आड़े तै। क्यों लिकड़ां? किस तै लियो मैंने को तू? ना तो जूते आले गाम कोन जा रे। अच्छा। इब करूँ पुलिस में फोन, अरे इब कढवाऊँ तुमने। तेरी ए चालेगी। देख ने। भाई, चुप रह तू। बाबू इतना क्यों दब रहा है? अरे माँ, तू बोलती क्यां तै कोनी है? तेरा बेटा हूँ मैं, या अपनी कोख कोख करे है, के मतलब है इसका? मेरे को ढेलड़ था तू, मन्ने गोद दे रखा है इसका। गोद? हाँ। ये करया मन्ने, मैं ब्याज ना रोके। मन्ने इतनी उम्मीद ना थी। मेरा ही बेटा सै तू। तन्ने मेरे हमने देख कितने लाड प्यार से पाल पोस के बड़ा करया है। मेरी कोख से जन्म ले रखा है। तेरा यो, तेरा बेटा तन्ने बनाया बनाया भाभी। फिर यो बण्या तो कोनी। क्यों? मेरा ना यो खानदान खून किसका है यो? हैं? पर न्यू क्यूकर हो सके है? न्यू हो सके है। तेरी सासू के बालक ना होया करते, तो मन्ने अपना बेटा दिया था, और इस बेटे ने ये गुल खिलाए। ये तो मेरा ऐसा करे है कि तेरा मैं का गोली कढवा दूं। माँ। हाँ। माना का मैंने? माँ। गंदा। माफ कर दिया हमने। हमने थारे ऊपर के के जुल्म करया, अर तम कति भी ना बोले, अर मैं थारा असली बेटा भी ना था, अर फिर भी तमने इतना प्यार दिया म्हारे तै। मेरा ही बेटा सै तू। सोच यार, बस सोच। अरे, इसके पेट से तूने फूले रखा, फिर भी इस लुगाई ने किसका पाल्या है, अपना चुका दे देगी। दो दिन का ले आई थी। बुआ बस। बुआ। तू मेरा बेटा है ना, बोल दे कोई नहीं तो। बाबू, कौन छोड़ के जाओ? क्या हुआ है? मैं दिखा दिया ना। दूसरा को उसको दूसरा हुआ भाई। बुआ, माँ दौलत की पट्टी आंखां कै बंध रही थी, खुल गई बुआ आज। और ये देवता समान म्हारा बाबू, स्याणी, बहुत बड़ी गलती होगी अपने धोरै। अरे, मैंने न्यू भी ना सोची एक बार कि या जमीन, ये दो दो तीन तीन प्लाट, ये घर, सब तेरा तो है, ये भाई तो मरा बैठा, सारी हाल तो बीमार रहे, हैं? आधी या बीमार रहे, बीपी की मरीज। बुआ, म्हारे तो बहुत बड़ा पाप हो गया। और इसका प्रायश्चित क्यूकर होगा, हमने ना बेरा। प्रायश्चित रास्ता नाप ले, जब होगा। ना जीजी, इतना जुल्म ना करो, मेरे से बहुत चाहिए, बालक है ये। ए बाबू, माफ कर दे माँ। खड़ा, खड़ा, खड़ा। देख, तू मेरा ही बेटा रहेगा, और किते ना जाना। कोई बात नहीं, गलती बालकां पे होया करे है। मेरे खातर तो आज भी तू वही करण सै, बदल्या कोनी। गलती कोनी माँ, गुनाह कर रखा, गुनाह कर रखा हमने तो। अरे, या तो मौका माफ की, मेरे बाप भी मुझे पूरी जिंदगी मेरा कड़ा काटा लिया तो मैंने। कोई बात नहीं, गलती हो जाए करे, आगे कोनी करेंगे गलती। आगे तो माँ बाबू किसे भी शिकायत का मौका ना देना, बस एक गलती है, वो माफ कर दो। अब बस हो जा। ये भी तुम समझ जाओगे ना। हमने की मना चाहिए। भाई, ना तो इनके पैरां में पड़, मेरे कानी के देखा है। माँ, तुम्हें माफ कर दो। मैं के काम माफ कर दूं तने? कि भाई मैं, मेरे को माटी के रोज बात कर। ये भी समझ गई, मेरा बेटा आज असली रूप में मिल गया। ना माँ। बाबू, तेरा बेटा होने के रहूंगा। मेरा बेटा पहले भी था और इब भी सै। हमने तो कोई माफ कर दे बाबू। ले बेटा। मेरी बात सुनो, हमने इनका दिल दुखाया, उसकी सजा तो मिलनी चाहिए। और वो हम पूरी करांगे। पुलिस में खुद जाकर नू कहांगे कि हमने गलती करी है। ना बेटा, किते कोन जाना बेटा, उरे रहना। माँ तै दिल का टुकड़ा दूर करेगी तू, फिर के खुश रह लूंगी मैं, नू बता। और मैं भी इसकी बातां में आ गई थी, इसकी बातां में आ गई, मेरी भाभी को जिंदगी का मतलब कोई ना जीजी। बुआ, इस घर में सबतै बड्डी बिघन की जड़ तो मैं ही हूँ। मेरी वजह तै यो परिवार टूट्या ना। ये तो पहला बहुत अच्छी ढाल रहा करते, यो लालच तो मेरे मन में आया अर मन्ने इनकी आंख्यां पर पट्टी बांध दी। माफ दो। कोई बात नहीं बेटा, तेरी गुनहगार हूँ। देख, मन्ने हमेशा तू बहू नहीं, बेटी मानी सै। पर मन्ने कदे तू अपनी माँ ना मानी, हमेशा सासू समझ कर रहा करती। बात बता मन्ने, तेरी जगह मेरी बेटी भी होंदी, वा इसी गलती करती, तो मैं के उसने सुनाऊं अर कोन्या, थप्पड़ मार दूं, पर अपने दूर कदे ना कर दूं। वा बेटी तू सै। चुप हो जा, चुप हो। और बड़ा हो रहा, इसने नू भी नहीं विचार लगाया, कोई बुआ अपनी जमीन छोड़ै है के? मैं छोड़ राखी थी। अरे मेरा जिगर का टुकड़ा न पालना है, तो क्या यहाँ कर दिया यो? क्या दिया, क्या दिया? बस माँ। भाभी, मन्ने माफ कर। जीजी, हाथ ना जोड़ो मेरा आगे। मैंने बहू जी से बाबू को थप्पड़ मारा।